भगवान बुद्धं स्यना बिज्याना तया बिज्याःगु अनुसारं पुण्य साधन यानाः कुशल कार्य यानाः दिवंगत जुयाः झाये धुंपिन्त पुण्य त्वःता बीमाःगु वसपोलं उपदेश याना बिज्याना तया बिज्याःगु दु। उकिं तिरोकुड्ड सूत्र त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं अदासि मे अकासि मे ञातिमित्ता सखा च मे पेतानं दक्खिणं दज्ज पुब्बे कतमनुस्सरन्ति धकाः स्वयं भगवान बुद्ध म्वानाच्वना बिज्याःगु अवस्थाय् वसपोलं मदये धुंपिं, दिवंगत जुयाः बिज्याये धुंपिं थः ञाति बन्धुपिन्त पुण्य त्वःता बी निंतिं हं। अदासि मे अकासि मे, वय्कःपिं दिवंगत जुयाः झाये धुंपिं वय्कःपिनिगु गुण लुमंकाः, गय् गुण लुमंकेगु धाल धाःसा वय्कःपिं जीवित जुयाच्वंगु अवस्थाय्, म्वानाच्वंगु अवस्थाय् जिमित थज्याःगु सहयोग बियातःगु दु, थज्याःगु ग्वाहालि बियातःगु दु, थज्याः थज्याःगु मदत याना तयादीगु दु। थुगु कथं विभिन्न प्रकारं वय्कःपिं म्वानाच्वना ब्यूगु अवस्थाय् थःथःत याना तया बिज्याःगु ब्यूगु उपकार गुणयात लुमंकाः पुण्य त्वःता ब्यूसा जक हे उगु पुण्य आवश्यक जुल धाःसा दिवंगत जुयाः झाये धुंपिं थः ञाति बन्धुपिन्त प्राप्त जूवनीगु जुयाच्वंच्वन। दिवंगत जुयाः झाये धुंपिं थःथितिपिन्त झीसं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, तिसा, वसः, चिजबिज वस्तु म्वानाच्वंगु अवस्थाय् थें तुं दिवंगत जुयाः झाये धुंपिं थः ञातिपिन्त झीसं थ्यंके मफइगु जुयाच्वंच्वन। यदि श्रद्धाकथं पुण्य साधन यानाः कुशल कार्य यानाः दान, शील, भावना वृद्धि यानाः झीत प्राप्त जूगु पुण्य त्वःता बिल धाःसा उगु पुण्य तुरन्त नं प्राप्त जुइगु दु हं, यदि इच्छा यानाच्वन धाःसा। उकिं संसारय् जन्म जुइ धुनेगु अवस्थाय् हं भगवान बुद्धया उपदेश झीसं बरोबर न्यनातयेमाःगु हे झीसं महत्त्वपूर्णगु तिसा दय्का तइ, वसः सुया तइ। वसः सुया तइगु अवस्थाय् सकलेगु तिसा अथवा विभिन्न प्रकारया मूल्य वंगु तिसा दय्काः स्वथना तये दइगु हे मालीगु अवस्थाय् ज्या कायेत, पार्टी वनेत, भ्वय् वनेत, गन महत्त्वपूर्णगु थासय् वनेत हे व तिसा तियाः वनेया निंतिं न्हापालाक हे दय्का तइगु जुयाच्वंच्वन। व थें तुं झीत दुःख जुइगु अवस्थाय्, समस्या जुइगु अवस्थाय्, थःथितिपिं नापं अलग जुयावनीगु अवस्थाय्, झीत विभिन्न प्रकारया समस्या वइगु अवस्थाय् अज्याःगु दुःख मदय्केत, मिखालं ख्वबि स्वस्व वय्काच्वने म्वाय्केया निंतिं भगवान बुद्धया उपदेश न्हापालाक हे न्यनातल धाःसा थ्व संसार झीसं धयाथें दुगु मखु, अनित्यगु संसार, थःगु शरीरय्, झीगु शरीरय् झीसं धयाथें मरु धकाः झीसं लुमंके फुसा, ज्ञानं थुइके फुसा, झी थःथितिपिं दिवंगत जुयाः वनीगु अवस्थाय् क्वातुक सम्बन्ध दुपिं मदइगु अवस्थाय् नुगः मछिंकाः मिखालं ख्वबि स्वस्व वय्काच्वने मालीगु मखयाच्वन। गय् तिसा दय्केगु अवस्थाय् झीत आवश्यक जुइगु अवस्थाय् तिसां ति याये निंतिं तिसा दय्का तइ थें तुं धर्म उपदेश, भगवान बुद्धया शिक्षा न्हापा हे न्यनातल धाःसा, अले अज्याःगु अवस्थाय्, दुःख जुइगु अवस्थाय्, समस्या जुइगु अवस्थाय् उगु उपदेशयात लुमंकाः झीपिं नुगः मछिंकाः जीवन हने मालीगु मखयाच्वंच्वन। खला भगवान बुद्धं अनिच्चा वत सङ्खारा उप्पादवयधम्मिनो उप्पज्जित्वा निरुज्जन्ति तेसं वूपसमो सुखो ति हं। थ्व संसारय् जन्म जुयाच्वंपिं हं सम्पूर्ण मनूत थःथःगु आयु अनुसार म्वानाः थ्व संसार त्वःता वनेमाःपिं जुयाच्वंच्वन। थःथःगु आयु अनुसार म्वानाः सुनानं झीत आयु तनाबी फुपिं थ्व संसारय् सुं हे मरुगु जुयाच्वंच्वन हं। काय् म्ह्याय्‌पिन्त मांबौपिसं नं आयु तनाबी मफु। मांबौपिन्त थःथितिपिन्त काय् म्ह्याय्‌पिसं थःथितिपिसं नं सुनानं हे आयु तनाबीगु शक्ति दुपिं, क्षमता दुपिं सुं हे थ्व संसारय् मरुगु जुयाच्वंच्वन। थःथितिपिं ला छखे निंतिं ब्रह्मापिसं हे नं, देवतापिसं हे नं सुनानं हे सुयातं आयु तनाबीगु शक्ति इमिके मरुगु जुयाच्वंच्वन। उकिं थःथःगु कर्म अनुसारं थः गुलि म्वायेगु खः, व थम्हं हे दय्‌केमाःगु जुयाच्वंच्वन। उकिं विभिन्न प्रकारं झी यक्व म्वायेगु इच्छा दत धाःसा मेपिनिगु आयु मदय्‌का बी मज्यू हं। मेपिनिगु आयु मदय्‌का बी धइगु हे सुयातं हिंसा याये मज्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं सुयागुं आयुयात लिकया बी मते, थ्व धाःगु छु, सुयातं हे हिंसा याये मते धकाः पञ्चशील मध्ये दकलय् न्हापांया नियम झीसं पालन यानाच्वन धाःसा गुलि आयु दुगु खः, उलि तक झीपिं म्वानाच्वने दइगु जुयाच्वंच्वन। कि मनूतय्‌गु आयु 100 दँ तक आयु दुगु कारणं यानाः प्राणीपिं छु छु गति जन्म जुयाच्वंच्वन। आः झी स्वयाः यक्व म्वाइपिं दु हन। काउली जुल, मेमेपिं प्राणीपिं किसि जुल, अज्याःपिं झी स्वयाः यक्व म्वाइपिं। क्व हे नं इमिगु आयु ल्याखं हिसाब यात धाःसा 100 दँ इपिं नं म्वाये दुगु। छु छु जन्म काल, व हे अनुसारं इमिगु आयु दयाच्वंच्वन का। आः इमुचा ग्वन्हु म्वाये दु ले धकाः सुनानं न्यन धाःसा इमुचा यक्व म्वाये मरु का। आः मनूतय्‌गु न्ह्यःने इमुचा जुल, पति जुल, आः ग्वःक जन्म कयाः ग्वःक सिनावनेत गाले धाल धाःसा तःकू मछि हे सिनावनेत गाल। उकिं मेपिनिगु ज्यान कायेगु अथवा हिंसा यायेगु ज्या मयात धाःसा झीपिं पूरा आयु म्वानाः अले तिनि झीपिं सिनावने वनीपिं जुयाच्वंच्वनी हं। उकिं झीसं झीपिं सिनावनीगु कारणत दु वा। आयु क्षये मरण धकाः झीसं ज्वना वयागु आयु फुत कि नं झीपिं सिनावने यः का। आः गुलि आयु ज्वना वल झीसं मस्यू का। सुनानं झीके न्यन धाःसा, छ ग्वः दँ तक म्वायेगु धकाः न्यन धाःसा, झीसं छ्यं संके माः का, मस्यू धकाः हला। उकिं थःथःगु आयु ज्वना वयागु अनुसार म्वानाः सुख दुःख भोग यानाः अले झीपिं सिनावने माःपिं का, सिनावने म्वाःपिं सुं हे मरु का। उकिं झी सिनावने माःगु कारणं यानाः म्वानाच्वंगु अवस्थाय् हे गुलि फु उलि पुण्य साधन यानाः जीवन हनेमाःगु जुयाच्वंच्वन। उकिं थुगु कथं मनूतय्‌गु आयु भगवान बुद्धया पालय् 100 दँ दत धाःसा, अले 100 वर्ष 100 दँ दत कि मनूतय्‌गु आयु दच्छि कम जुयावनी हं। हानं 100 वर्ष दत धाःसा दच्छि कम जुयावनी। आः थ्व अवस्थाय् मनूतय्‌गु आयु कम जुजुं वनीगु समय का। कम जुजुं दइगु हे। आः भगवान बुद्धया पालय् मनूतय्‌गु आयु 100 दँ म्वायेगु आयु दत धाःसा, 100 दँखय् दच्छि आयु कम जुयावन धाःसा, आः थौंकन्हय् मनूतय्‌गु आयु गुलि जुइ ले? भगवान बुद्ध परिनिर्वाण जुयाः बिज्याःगु 2565 वर्ष दत का। आः 2500 खय् दच्छि कटे यायेबलय्, 100 खय् दच्छि कटे यायेबलय् 2500 खय्, आः 100 खय् 25 कटे यायेबलय् मनूतय्‌गु आयु गुलि जुल? 75, 74, 75, हानं 65 वर्ष दुनि का। आः थौंकन्हय् ज्याखँ हिसाब यात धाःसा मनूतय्‌गु आयु 74, 75, 74, 75 जक म्वायेगु आयु खः का। अय्‌थें तुं झीगु शरीर नं 74, 75 म्वायेया निंतिं गय् यानाः म्वानाच्वने माल? झीगु शरीरयात नं तालतुल ल्ह्वनेगु का, ल्ह्वने धइगु छु ला? झीगु शरीरय् छुं पार्टपुर्जात स्यन धाःसा अस्पतालय् वनाः अपरेसन याये माल ला, डाक्टर क्यनाः ल्ह्वना ल्ह्वना दुःख कष्ट सियाः ल्ह्वना ल्ह्वना झीपिं म्वानाच्वने माःपिं जुयाच्वनाच्वन का। उकिं झीसं झीगु शरीर विभिन्न प्रकारया रोग उत्पन्न जुयाः, याकनं रोग उत्पन्न जुयाः वःगु हे कारण छु ले धाःसा याकनं वनेत का। उकिं व थें तुं 100 दँखय् 1 वर्ष कम जुयाः वनीगु अवस्था आः झन झन मनूतय्‌गु आयु बौद्ध ग्रन्थ अनुसारं 10 दँ तक आयु तक थ्यं वनी हं। क्वहां वःवं 10 दँ तक, 10 वर्ष तक थ्यने धुन कि उगु अवस्थाय् फुक्कं सिधय्‌के माःगु जुल का। फुक्कं सिधय्‌के धाःसा ब्याहा यायेगु, मचात दय्‌के फुक्कं सिधये धुंकाः हानं सिनावनीगु जुयाच्वनाच्वन। उकिं लिपा हानं 100 दँ दत कि मनूतय्‌गु आयु 11 वर्ष जू वइ हं। हानं 100 दँ दत कि मनूतय्‌गु आयु 12 वर्ष जू। अय् जुजुं थाहां ववं ववं 90,000, 1 लाख वर्ष तक नं म्वाइपिं दु धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु का। उगु समय आः मथ्यंनि, आःयागु समय झन झन आयु कम जुयावनीगु समय जुयाच्वनाच्वन। उकिं झीसं मनू जुयाः जन्म जुयाः झीपिं गय् जुयाः सिनावनी, छु जुयाः सिनावनी, व झीसं धाये मखु का। उकिं भगवान बुद्धं विभिन्न प्रकारं सिनावनीगु, आयु क्षये मरण धकाः झीसं याना तयागु आयु फुत कि नं झी सिनावने यः का। आयु बाकी दुसां तबि नं झीसं याना तयागु पुण्य फुत धाःसा नं झीपिं सिनावने यः का। लुमंका तयादिसँ हला। अले आयु व पुण्य फुत धाःसा नं झीपिं सिनावने यः का। आयु नं बाकी दुनि, पुण्य नं बाकी दुसां तबि नं झी ढंग मन्त कि, होश मन्त कि, अचानकं एक्सिडेन्ट जुयाः नं झी सिनावने यः का। थथे झीसं थःथःगु कर्म विपाक अनुसारं पुण्य साधन याना तल धाःसा भिंगु सुख भोग झीसं याये दइ। अज्याःगु अकुशल पञ्चशील स्यंकाः जीवन हनीपिं जुल धाःसा उकिया फल वइगु अवस्थाय् मिखालं ख्वबि स्वस्वः वय्‌काः जीवन हनाच्वने मालीगु जुयाच्वनाच्वन। उकिं झीसं जीवितं व्याधि कालो च देह निक्खिपिनं गति पञ्च ते जीवलोकस्मिं अनिमित्ता न न्यापरे हं। व्याधि हं, छ छु रोगं कयाः सिनावनेगु धकाः न्यंसा ले अन्तिम अवस्थाय् झी सीत तयारी जुयाच्वनेगु अवस्थाय् छुं नं छुं झीत झीके रोग उत्पन्न जुयाः सिनावनी हं। सुनानं झीके छ छु रोगं रोग जुइकाः सिनावनेगु धकाः न्यंसा छु जुइ? व नं झीसं धाये मफु हं। अले झीपिं सुनानं झीके 24 घण्टाया दुने अथवा न्हिच्छि चच्छिया दुने छ गुलि बजे प्राण त्वःता वनेगु धकाः न्यंसा ले व नं मफु ला। सुथय् सिनावंपिं दु, न्हिनय् सिनावंपिं दु, चान्हय् सिनावंपिं दु, समय नं झीसं धाये मफु हं। व थें तुं छ प्राण त्वःतेगु थाय्, छ सिनावनेगु गन ग्वतुलाः सिनावनेगु धकाः न्यंसा ले व नं धाये मफु ला। गुलिं लँय् सन्तुं सिनावंपिं दु, गुलिं अस्पतालय् वनाः बेडय् खाताय् सन्तुं सिनावंपिं दु, गुलिं द्यनाच्वनेगु अवस्थाय् नं सिनावंपिं दु, गनं फ्यतुनाच्वनेगु अवस्थाय् नं सिनावंपिं दु, गुलिं जा नया च्वंच्वं हे, जा ह्वाला च्वंच्वं हे म्हुतुतय् मलावं नं सिनावंपिं दुगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं आनन्द भन्तेयाके छकः न्यना बिज्याःगु दु का। हे आनन्द हं, छ सी तिनि धकाः न्हिच्छि चच्छिया दुने छकः ग्वःक लुमंकाःगु दु हं। भगवान बुद्धं आनन्द भन्तेयाके न्यना बिज्याःगु का। अले आनन्द भन्तें नं जवाफ बिया बिज्याःगु का। भन्ते हं, जि 24 घण्टाया दुने 7 कोटि लुमंकाःगु दु हं, 7 कोटि, सात पटक। आः झीसं ग्वःकः लुमंकी ले, जि सिना वने मानि धकाः ग्वःकः लुमंकाःगु दु ला? लुमंसे वल कि नुगः मसिना वइ ला। अकिं भगवान बुद्धं धयाबिज्यात कि आनन्द हं, छं न्हय्‌क्व जक लुमंकाः मगाः हं, न्ह्याबलें लुमंका च्वनेमाः हं, छाय्‌धाःसा जा वलाच्वनेगु अवस्थाय् जा म्हुतुइ तये मलावं सिना वने यः हं। जा नयाः जा प्यय्‌कयाः म्हुतुइ तये धुनीगु अवस्थाय् नं म्हुतुंके मलावं सिना वने यः हं। अज्याः सिना वनीपिं दु ला ले? दु ला? जःपाः तुति ल्हने मलावं, ल्हना दिके मलावं सिना वनीपिं दु। अकिं झीपिं गय् जुयाः छु जुयाः सिना वनी, अकिं बरोबर अनित्य लुमंकाः छन्हु जि सिना वने मानि धकाः लुमंका च्वन धाःसा झी ल्वानाच्वनेगु अवस्थाय्, तम पिहां वइगु अवस्थाय् जि सिना वने मानि धकाः लुमंसे वःसा तम छु जुयाः वने? व लना वनी हं। झीके दुगु सम्पत्ति न्ह्याक्व दुसां नं ज्वना वने दइगु मखु धकाः लुमंसे वःसा ले उबलय् नं लोभ उत्पन्न जुइ मखु। उकिं झीसं बरोबर भगवान बुद्धं जि सी मानि धकाः बरोबर लुमंका च्वनेमाः। थुलि तक कि झी द्यनाच्वनेगु अवस्थाय्, खाताय् द्यनाच्वनेगु अवस्थाय्, लासाय् ग्वतुलाच्वनेगु अवस्थाय् न्ह्यः वय्‌के न्ह्यः जि कन्हय् छता दने खनी ला मखनी ला? व नं लुमंकेमाः। झीपिं गन ग्वतुलाः सी मालीगु मस्यू थें तुं हे सुनानं झीके सी धुंकाः छ गन जन्म काः वनेगु धकाः न्यंसा ले झी सी धुंकाः गन जन्म काः वनेगु? गन गन धाये हे मफु ला। सुनां जन्म काय्‌के छ्वइगु ले देवं खः ला ले? मखु, थःथःगु कर्म अनुसारं अन्तिम अवस्थाय् झीसं पुण्य याना तयागु दत धाःसा, जिं फलानाबलय् थथे पुण्य याना तयागु दु धकाः व स्मरण यायां प्राण त्वःता वने फुपिं जुल धाःसा सुगति जन्म काः वने दइ। नापं अन्तिम अवस्थाय् अकुशल ज्या याना तयागु लुमंकुं लुमंकुं प्राण त्वःता वन धाःसा दुर्गति जन्म काः वने वनीगु जुयाच्वंच्वन। अकिं दिवंगत जुया झाये धुंपिं भ्वखाय् ब्वया जुइमा वा मेकथं जुइमा, सिना वंपिं, मदया वंपिं अन्तिम अवस्थाय् छु कल्पना वय्‌कुं वय्‌कुं प्राण त्वःता वंगु खः, व हे अनुसारं मेथाय् जन्म काः वने मालीगु जुयाच्वंच्वन का। अःपुगु छगू सुगति भिंथाय् जन्म काः वनेया निंतिं, झी भिंथाय् जन्म काः वनेया निंतिं अन्तिम अवस्थाय् छु लुमंकुं लुमंकुं प्राण त्वःता वन धाःसा झी भिंथाय् जन्म काः वने दइ धकाः भगवान बुद्धं छु लुमंकेगु स्यना तया बिज्याःगु दु? छु लुमंकल धाःसा झीपिं सुगति देवलोकय् जन्म काः वने दइ अथवा निर्वाण छेँक नं प्राप्त याये फुपिं जुइ धइगु व नं उपदेश याना बिज्याःगु दु। अन्तिम अवस्थाय् सीत तयारी जुयाच्वनेगु अवस्थाय् बुद्ध गुण गुंगू मध्ये छगू लुमंका लुमंकुं प्राण त्वःतल धाःसा भिंथाय् जन्म काः वनी हं। बुद्ध गुण लुमंके मफुसा भगवान बुद्धं कना बिज्याना तया बिज्याःगु धर्मया खुगू मध्ये छगू गुण लुमंकुं लुमंकुं प्राण त्वःता वन धाःसा नं सुगति जन्म काः वने दइ हं। व थें तुं भगवान बुद्धया श्रावक संघपिनिगु संघ गुण गुंगू मध्ये छगू जक गुण लुमंकुं लुमंकुं प्राण त्वःता वन धाःसा, वने फुपिं जुल धाःसा सुगति भिंथाय् जन्म काः वने दइ हं। उकिं भिंथाय् जन्म काः वनेत अन्तिम अवस्थाय् जक बुद्ध गुण लुमंकां गाः ला ले? ट्रेनिङ याना तये, अभ्यास याना तयेमाः। अभ्यास, गुलि अभ्यास याना तयेगु झीसं? न्हापालाक हे अभ्यास याना तयेमाः। अकिं झीसं बुद्ध पुजा यायेगु अवस्था, धर्म गुण लुमंकाः धर्मयात पुजा यायेगु अवस्था, संघ गुण लुमंकाः संघयात पुजा यायेगु अवस्था हे व बुद्ध, धर्म, संघ गुण मध्ये छगू जक गुण लुमंकुं लुमंकुं झीसं प्राण त्वःता वने फुपिं जुल धाःसा अवश्य नं सुगति भिंथाय् जन्म काः वने भिक्षुपिं जुइ धइगु खँ नं बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं आः छलपोल छिकपिं झी सकसिनं छु याना तयेमाल? भिंथाय् जन्म काः वनेत त्रिरत्न गुण याकःचा च्वनाः ब्वने सय्‌का तयेमाल का। बरोबर उकियात दोहोरे तेह्रे यानाः कण्ठस्थ यानाः दे झीत लुफिं हाइगु अवस्थाय्, छुं समस्या वइगु अवस्थाय् सुयागु नां काइगु? यमां धाइ ला। अय्‌थें तुं हे झी नुवाये मफइगु अवस्थाय्, चर्को जुइगु अवस्थाय् नं झीसं बुद्ध गुण, धर्म गुण, संघ गुण कण्ठस्थ यानाः याकःचा च्वनाः ब्वने सय्‌का तल धाःसा उकिं हे व हे गुणं झीत देवलोकय् छ्वयाबीगु जुइ हं। आः देवलोकय् वने मरुपिनि कण्ठ मयाःसां ज्यू का। वने मन दुसा छु यायेमाल? कण्ठस्थ यानाः वय्‌का तयेमाःगु दु का। अय्‌थें तुं हे अन्तिम अवस्थाय् भगवान बुद्ध ला वसपोल महापरिनिर्वाण जुया बिज्याये न्ह्यः माघ पुन्हि खुन्हु 3 ला लिपा तथागत परिनिर्वाण जुया बिज्याइ, वैशाख पुन्हि खुन्हु परिनिर्वाण जुया बिज्याइ धकाः घोषणा याना बिज्याः। गुलि न्ह्यः? 3 ला न्ह्यः। सारिपुत्र महास्थविर भन्ते नं 7 न्हु न्ह्यः हे भगवान बुद्धयाके, बुद्ध छपिनि प्रति, धर्म प्रति व संघ प्रति जिं छुं अपराध यानागु दत धाःसा हं, सारिपुत्र भन्ते थज्याःम्हसिनं अपराध याना तयागु दत धाःसा छलपोलं क्षमा याना बिज्याहुँ धकाः क्षमा फ्वनाः थः मांयात उपदेश बिया निंतिं थः जन्म जूगु गामय् बिज्यानाः मांयात उपदेश बियाः मार्गफल प्राप्त याका बिज्याये धुंगु अवस्थाय् तिनि मांया ऋण मुक्त जूगु जुयाच्वंच्वन। उकिं मांबौपिसं काय् म्ह्याय्‌पिन्त वा काय् अथवा म्ह्याय्‌यात छम्ह छम्ह हुर्के यायेत गुलि दुःख सीमाः धइगु ला छलपोलपिसं अनुभव याना तया बिज्याःगु दु ला। छम्ह छम्ह सन्तान तःधि यायेत, हुर्के यायेत यक्व हे मांबौपिं दुःख सीमाः, यक्व धिबा खर्च याना बीमाः, ब्वंकेत, नकेत, त्वंकेत, धायेगु न्याना बीत अज्याःगु उपकार गुण यानातःगुयात ऋण मुक्त जुइत मांपिन्त मस्यूपिं, मथूपिं, दान बी मसःपिं, शील पालन याये मसःपिं जुल धाःसा, अज्याःगु स्यना बिल धाःसा तिनि ऋणं मुक्त जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्ध थःत थः मांनं 10 महिना 10 ला तक गर्भय् तयाः रक्षा यानाः जन्म बियाः 7 न्हु तक दुरु त्वंकाच्वंगु व ऋण मुक्त जुया बिज्याये निंतिं जिं सुयागुं ऋण पुलेमाःपिं दु ला धकाः बिचाः याना स्वया बिज्याःगु अवस्थाय् थः मांनं 7 न्हु तक जक दुरु त्वंकातःगु दु का। 7 न्हु जन्म जुइ धुंकाः 7 न्हु लिपा थः मां महामाया देवी परलोक जुया बिज्याःगु जुयाच्वंच्वन। उकिं थः मांया ऋण मुक्त जुइत जिमि मां गन जन्म काः बिज्यात धइगु थः मन ध्यानं सीकाः न्हय्‌गूगु वर्षा वा थः मांयात तरे याये निंतिं मांया ऋण मुक्त जुइत देवलोकय् वनाः बिज्यानाः अभिधर्मया उपदेश बियाः मां प्रमुख आपालं देवतापिन्त श्रोतापन्न धइगु मार्गफल प्राप्त याका बिज्याःगु जुयाच्वंच्वन। श्रोतापन्न प्राप्त जुइ धुंगु अवस्थाय् तिनि भगवान बुद्ध ऋण मुक्त जुल धइगु महसुस याना बिज्याःगु जुयाच्वंच्वन। उथें तुं बौयात नं निमन्त्रणा हे मरुसां त्यागी जीवन हनाच्वंपिं थः मांबौपिं बिरामी जुल धकाः सूचना सीसातं हे छेँय् बिज्याहुँ धकाः सःतका च्वने म्वाः। स्वयं थः वनाः मांबौपिन्त सेवा टहल याये ज्यू, नापं भिक्षा वनाः भिक्षुपिं भिक्षा वनाः नं थः मांबौपिन्त नके त्वंके याये ज्यू, थः हे मनसें हे नं मांबौपिन्त भिक्षा कयाः पालन पोषण याये ज्यू धइगु उपदेश नं भगवान बुद्धं बिया बिज्याःगु दु। उकिं थथे झीपिं गुबलय् तक म्वाइ, गुबलय् तक थ्व संसारय् च्वने दइ, झीसं मस्यूगु जुयाच्वंच्वन। चूल नाग धइम्ह छम्ह भन्ते दु हला। वसपोलं भिक्षा बिया कया हया बिज्याः मेमेपिं भन्तेपिन्त दान बिया बिज्याइगु जुयाच्वंच्वन। उकिं व भन्तेयात सकसिनं यःगु जुयाच्वंच्वन। नापं दान बिया बिज्याःगु कारणं यानाः वसपोल छन्हु ध्यान च्वना बिज्याःगु अवस्था, वसपोल भिक्षा बिज्याइगु अवस्था न्ह्याथाय् हे दुर्गम क्षेत्रय् भिक्षा बिज्याःसां नं वसपोलयात भिक्षा प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन, नयेगु प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। न्ह्याथाय् नं दुर्गम क्षेत्र धायेगु मनूत हे उस्त मरुथाय्, छम्ह निम्ह जक दुथाय् नं भिक्षा वंसां नं प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। जूगु कारणं यानाः व भिक्षा प्राप्त जूगु भिक्षा भिक्षुपिन्त दान बीगु जुयाच्वन। छन्हु ध्यान च्वना बिज्याःगु अवस्थाय् ध्यानद्वारा हे वसपोल अरहत पद प्राप्त यानाः संसारया दुःखं तरे जुया बिज्याःगु जुयाच्वंच्वन। उकिं लिपा भिक्षुपिनि छकः मतिइ वन कि, मेमेपिं भिक्षुपिनि मतिइ वन कि, महाचैत्य छकः, चैत्यराज छकः दर्शन याः वने माल। व चैत्य धाःसा भचा तापाः दुर्गम क्षेत्रय् जुयाच्वंच्वन। भिक्षा वन धाःसा भिक्षा प्राप्त मजुइगु कारणं यानाः द्यालनाय् सुं न्यासि वने फइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः सु ब्वना यंकल धाःसा वसपोलपिन्त भिक्षा प्राप्त जुइ ले धकाः बिचाः याना स्वःगु अवस्थाय् व हे चूल नाग स्थविर वसपोल ब्वना यंकल धाःसा, वसपोलथाय् च्वनाच्वंपिं वसपोल गणं भिक्षुपिं संघ नाप वन धाःसा फुक्कसितं वसपोलया पुण्यद्वारा फुक्कसितं भोजन प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। अकिं वसपोल ब्वना यंकल। चैत्य दर्शन यानाः लिहां वल। लिहां वये धुंगु अवस्थाय् विहारय् मथ्यंनि, मथ्यंगु अवस्थाय् वसपोलं छकः सिमा क्वय् च्वनाः वा आराम कयाः बिज्याःगु अवस्थाय् जिगु आयु गुलि दु नि धकाः बिचाः याना स्वया बिज्याःगु अवस्थाय् वसपोल ला तुरन्त हे परिनिर्वाण जुइमाःगु, आयु अप्वः मदये धुंगु जुयाच्वंच्वन हं। आयु अप्वः मदये धुंगु कारणं यानाः भिक्षुसंघपिं सःताः उगु हे अवस्थाय् वसपोल अन हे परिनिर्वाण जुया बिज्याःगु जुयाच्वंच्वन। अकिं झीपिं गुबलय् सी, गन सी, छु जुया सी, छु रोगं कयाः सी, व झीसं धाये मफुगु कारणं यानाः झीपिं म्वानाच्वंगु अवस्थाय् हे पुण्य साधन यानाः, कुशल कार्य यानाः, गुलि फु उलि पुण्य साधन यानाः वन धाःसा तिनि झीत लँ खर्च दइगु जुयाच्वंच्वन। भिंथाय् बांलाथाय् जन्म जुइत नापं दुर्घटना जुयाः, चाहे भ्वखाय् ब्वयाः जुइमा, चाहे मोटरं ठक्कर नयाः जुइमा, अचानकं सिना मवंकेत नं झीसं स्यथे लाःगु, बांबांलाःगु भगवान बुद्धं स्यना बिज्याना तया बिज्याःगु अनुसारं पुण्य साधन यानाः जीवन हनेमाःगु जुयाच्वंच्वन।